दिली नाही पारता का? हाव। ये चारच खाणीम दी हिस्सा। दी हिस्सा, चार वेगे। चार वेगे। शांत रो थोडा। शांत रो। हाव, काई शांत? बीजच खाणीम दी हिस्सा। हाव। आणि उदबीज खाणीम दी बीजा। शाबास। प्रत्येक आठ भाग छ। हा। पछ म ये दी तोन फोडन कोचू, हा। कारण की ई चॅनल यूट्यूब छ। हा। एर सारू दी अन दी आजी सोच। शाबास। हा। प्रेम सोच। सोचणू लागच। गणे गणेम रात घाल दिनी लोक। गणे दी जमेनी, गणपती दी जमेनी तो। हा, लोक 18,000 देन बलाय, 6,000 रुपया फेरी पडरी केर विचार करन बोले। बोलणू लागच। हा, बोले। ऐसी बोली बोलिए। कोई नहीं कहे झूठ। ऐसी जागा पकड़ कर बैठी है। कोई नहीं कहे उठ। उठ न केणू। हा, ऊज भजन चालिये। ऊज भजन चालिये। अन बोलेवाळ छाबू। ऊज भजन बोलेवाळ छाबू। हा। आपलो पॉइंट छ। हा। आपण प्रत्येक ठिकाणी केरेचा। हा। स्त्री पुरुष एका पलगी. हा। गर्भ झाला शेजारनिशी. हा। मुलगा झाला रे बाबा दाईनिशी, बाप म्हणावे कोणाशी? तो जते तोळी बाप लाभेनी, हा। ओते तोळी भक्ती तू प्रत्येक वेळा कीची जगदंबा, जगदंबा काही छ। हा, गोरमाटी जगदंबार कीजे करे, कोरी कोर करच काही। करेनी नी। तच का सांभळो छो तम? काही सांभळ रे छो? हा। सेवालाल भगवान की, तपे श्री तपोवन जेतालाल भगवान की। ये पृथ्वीतले पर चार लाल। ये तो जगे मरे। आये चार लाल। भोळो सेवा जेता। बामण रे लाल। एक र सेवा जेता। तुका बामण रे लाल। काई लागी रे समाजेन। भक्तीरी रे गोळी। कना लागी रे बंजारान। भक्तीरी रे गोळी। भायान फसाई रे। जगदंबियाळी। सेवकेन फसाई रे। जगदंबियाळी। सेवालाल भगवान की जय। तपे श्री तपोवन जेतालाल भगवान की जय। बाल ब्रह्मचारी रामरावजी महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। नायक, ओ नायक, हा। गणेम छेनी। हाव। कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। चालेल। गत फररीची पागले रे नाहीये। ए, गत फररीची वेंदेरे नाहीये। ए, दोन कळच्या ये भक्तीरो सार। बोल भाई बोल। दोन कळच्या ये भक्तीरो सार। भक्ती लागी भयार लार। क्या है? तो काही भजन। 50,000 दिने तो ये भजने माईती ढूंढन काही न काहीतरी ले जाओ। काहीतरी धुंडो। मी तर सारी रात जागली न हाती नाही लागली। लागली या विषय बद्दल। हा। हा, मधुकर धोंडू राठोड आणि प्रकाश नारायण डीलर। हा। येंदूर सामुती प्रत्येकी 51-51 रुपया आणि काहीच भाऊ? पच वाचले। विठ्ठल राठोड। हा। हा, विठ्ठल राठोड आमटी हमारो ड्रायव्हर साहेब है। असे प्रत्येकी 51-51 रुपया त्याचा। हा। हा, हमारा कनेती प्रेम देवाळो मारो मोटोज भाई, हा। दिनेश भिया जाधव, हा। हुडीवाळो, हा। ई जे बापू टीव्ही चॅनल छ, हा। ये चॅनल वाळे समधी 101 रुपया देऊन घ्यायचं। धन्यवाद। विषय सुरुवात, धन्यवाद। हा। गत फररीची तू वेंडेरे नाहीये। ए, कतराचा, ए, कतरा अक्षरी करी ती जप। बोल, बोल, बोल। कतरा अक्षरी करी ती जप। केती वत पुण्य तर केती वत पाप। कतरा झुकाईची, कतरा गुंदाईची जगेर माई तू। कतरा अक्षरी करीची जप। शाबास। केती वच पुण्य तारा, केती घड पाप। वारे गबरू। कतराक फुंदाई छी। हाव। ये दुनियारे माये। ए, लड़ू लागी तोन मारो सारो सार। बोल। बोल भाई बोल। लड़ू लागी तोन मारो सार। हाँ। करो तुरे आज तारो भरतार। वाह, वाह, वाह। कत फुंदारी छी लोकुरे माये। तार कुणच? हाव। लारेर बळा दिनेश भेद, मार भाईन। हाव। खूप काही लोक मोबाईले प हाई कीदे। सताय का? सताय। हाव। की हाव। मधुकर महाराज ये पॉइंट पक्का बोलच। हाव। जेन जेन काही पॉइंट विचारेर छ मित्र हो। हा, फोन नंबर। तमने सेवा भायार सोगन छ। हा। ये मधुकर महाराजेर नंबर लेलो आणि येन करो। जन परफेक्ट मधुकर महाराज जन काही भजन काढच। हा। जन अंगाडे उत्तर मालम येतो भजन काढू छु। अंगाडी अभ्यास करच आणि पचन। अंगाडे अभ्यास आणि पच। काही ठालो बकेनी। पागल छ। छेनी, छेनी, ठालो बकेनी। ये विषय बद्दल हमारा पेनारो जीवलग मित्र कैलास धेना पवार, रेवाळो मुक्काम हाली नांदुरा। हा। पण मार मित्र येच गामेती लादन जायवाळो, एसामती 51 रुपया देणगी। हा, कैलास पवार। हा, बळीराम रामसिंग जाधव, ये हमार भाई सामती 51 रुपया। हा, येन हमारे जमाईन। हा। हा, और साथ ही साथ हा, शामराव बंसी चव्हाण, रेवाळो पिंपळगाव, एर सामती 21 रुपया। चालेल। हा, गोकुळ नत्तू राठोड, एर सामती 21 रुपया। हमार का घाटो करे ठाले पाले। हा, हमारो ससरो, मामा ससरो, बाबुराव महाराज मौजा, एर सामती 21 रुपया। हा, विकास राठोड, हा, वडगाव, एर सामती पिंजर। हा, पिंजर जन्नाच काय, देख तो। हा। हा, एर सामती 101 रुपया देणगी आवच। मार भजन काईच। हा। कना फरीची तू वेंडेरे नाही। ए, पाटकर मेली ती चार दुखाई। पाटकर मेली ती चार दुखाई। कोणती मुखेर वाणी। पाटकर मेली ती चार दुखाई। सुतकुती कोणी मुंडेरी बाई। काही फांदीची, काही फांदीची वेंडेर नाहीये। पच मुंडेती काही बोलीची जन तन ऊ वात मालम छ। हाव। ऊ तन कना मालम येच, जन काही भक्ती कळच। हाव। आणि वन संत के, हाव, भक्ती तो विना पशु कशासी वाढिला. शाबास। सटविणीने का नेला नाही अधोगती. अधोगती. हा, गाळी दुनी अंगेर वात मालम छ सेज लोकून। हाव। पच तू काही केरीची, तार शुद्ध वाणी छेनी। हा, छेनी। आणि तू केची की म मोठ। हा, तार वाचार साळ छेनी। छेनी नी। हाव। तोन जमेनी। हा, जमेनी। मनिया ये मायरो थामेनी। हाव। तोन? हाव। जमेनी। अन तारो मनिया थामेनी। थामेनी। हा, नी गामेन बोलेर काई गरज कोनी। गरज कोनी र। हम भजन सांभळेन कोनी आये, हम सवार जारे चा करेन आये ते। आये ते हम, हमने आता जमरोच तो जमालाचा। कशेन घाटो करा जाणन। हा। गणपत डीलर हनुतखेडा। हा, गणपत डीलर रेवाळो हनुतखेडा। हा। आमटीर सर बाबा। हा। हा, आमटी हमारे साडभाऊ सामती 51 रुपया देणगी आवच। धन्यवाद। विषय सुरुवात। हा। कना फरीची तू ये जगेरे माईये। ताणी कीस मी, म धरती छू तरी म हेटेती नाग तुमार धडीतोन अद्दर ले हिंडू छू। शाबास, शाबास। पिलंची नागिन निघाली। नागोबा डिलायला लागला. हा, हा. हा, ई नागोबा छ। तू आमच्या थाप काऊन हुकवत आणि त्या बाईचा थाप पायन कसा चालते? तुझ्या घरी असंच आहे का? माणूस आहे राजा। नाही, टाली। हाव। काई ओर मुंडा हलको छ। येरो? हा, ट्राली मोठ छ। मोठ। हा, उच्च सुराळ। पार सुकारो छू। केती? हा, ये भजनेती सुकारो छू। भजनेती काई दुसरो काई छ? कोनी, भजनेती सुकारो, दुसरो काही छेनी। होय रे। चालेल। चालू छे। हा। गरीब छ। हा, आज लेन चालाचा। आज पछ ओर सारू भजन काई कच? हा। भजन पूजन कशासाठी केले जाणे पण? हा। भजन कळगो तो को मित्र हो। हा। कळजायचे आहे। अन कळेवाळो ते कुंभारीन तो आबाळे हेटेर बला लिदे। बला लिदे। हा, एक भारती रेगी ती। एकच रेगी ती। हा, भारतीरी आरती करन वाट लगा दच लोक। लगावच। हा, ई भजन होतच तेल्या। कुंभारी साधा छेनी। छेनी नी। हा, हांगे ताळी मारच अन का हांगो करीनी मारच। बरोबर। हा, मग या 15 एक डावा मेलो छू आता। शनिवार। साधा काम छेनी। हा। पण तारेती बला लिदेच। बलायचं। सदेर बोले तो ठीक नी, तमे पी दच लोकान। तम काई नरेंद्र मोदी छेनी आते। छेनी नी, नाही। हा। काई वात नाही। मालक येन कुकरन रकाड मेले तो तमा। काई को तो हाच कच। केळावाळो केरो तेरे बाई मेकू देते का, हो क लागो न पछ पछतारो। पर मेदन भोकरेम ईमानदारी वात। बुडलो सो र मैंने बोला, वोन शिका दिनो हनु हनु हाच के नोई। चालेल। काई वराडो छो काई नायक हो। हा, छेनी। म तमार ससरो छू नी। हाव नी, पण ई तमार छोरा छे नी। हाव नी। मस्त छ। हाव नी, मस्त। असे कतराक छ तमार औलादेम? असे तमार औलादेम कसे छ मग? कोनी नाही। हा। आचोच। आंगळी सारखी छे। हा, कोनी आचोच। आचोच नाही। ठीक छे, करन जेर कोतवाल बुकेर नंबर हकाल दिने तम। तमार भेळी छे काय वो कोणता? मन केदनो बरोबर गचप रचाले तू। एवढी भसक जाय मार विषय। जाय एवढी बी छोड देत। हा। पछ ओर सारू काई कच? हा। वेंडो नकामो मत भरे जरे बरो गम तीरथ करे सा। हरी नकामो मत भरे जरे बरो गम तीरथ करे सा। वेंडो नकामो मत भरे जरे बरो गम तीरथ करे सा। वेंडो नकामो मत भरे जरे बरो गम तीरथ करे सा। ये गामे माई तोन रेणु, गाम तारो गोकुळ पळाणु। ये गामे मजानी तमने न रेणु, गाम आपणो गोकुळ पळाणु। ए वा भाई वा। ए मंगू। हा। वेंडे नाही तू मत भरे, धरे तारो काम तीरथ करे से। वेंडो नकामो मत भरे, धरे तारो काम तीरथ करे से। ओ, पेनारी चाल ज्ञानी जरूर थोडा, गिट्टी खागे, कई खागे रोड। हा। पेनारी चाल ज्ञानी हात जोडू छोड, खागे गिट्टी डांबर रोड। ये वाटेर विचार करे जरे तारो काम तीरथ करे से। नकामो मत भरे जरे तारो काम तीरथ करे से। ओ हो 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 हो। वा रे वा। वेंडो नकामो मत भरे सरे तारो। काम तीरथ करे से। ए तार गाम तीरथ बणाल। हाव नी, केगोन तुकडोजी महाराज, उगा कशाला रिकामा फिरत, तुझं गावच नाही काय तीर्थ. हा। हाव। काईच? मारकन चष्मा छेनी। हा। लागेन तार पैंडन मारो। दोई आयेनी। भाटाती फोडो नानू वाटते होय तो। हा, नामदेव गोवर्धन चव्हाण, रेवाळो भटसावंगी, एर सामती 51 रुपया देणगी आवच। धन्यवाद। हाव। एक राम दशरथ बेटा, दूसरा राम घट घट में बेटा। तीसरा राम जग पसार। राम। बापू, हाव। रामच पसाराचा राम छेनी पण आत। हाव। ये राम जे छेनी, हाव। तो हमार मोठे काम छ ये। हाव। वो बाई जे केरीच, हाव। हा, तमने म्हणजे रामही पसारन दो। हाव। अन तम जर काही केतने कोई भी आता ते तज्ञ लोक छो। हाव। रामेन जर तम एक बेटा के तो म दी कुचू। हाव। तम दी के तो म चार कुचू। हाव। रामेन तम एक टांडरी के तो म दी कुचू। अन मारकनती परफेक्ट विचारते जा। हा। पण ई जे छेनी, ई जरसेक तमार गुपितेम रे दो। हा। पछ वो थारू भजन पूजन काई छ, हा। आपणो पॉइंट केवढी जारो छ। हा। आपणो पॉइंट एकडी छ, हा, भजन एकडी छ। हा। आपण एकडी कोनी जावा। हा। आपणो पॉइंट कत छ, स्त्री मोठ छ की पुरुष मोठो छ। हा। कोण, तू मांडो छी क बाई? बाई मांडमेली छ। हा, म्हणजे हम जगदंबा छा। हम जगदंबा छा। हम वागेवाळी छा। हा। हम तरसुळेवाळी छा। हा। हम येरवाळी छा न ओरवाळी छा। म येरवाळी, ओरवाळी न धोयेवाळो। कोनी, तोनी धोस तार टांडेम हो। कोण? वोई मुंगरी लामेली छ। नाम वळखे कोनी? हा, वळखेनी। नाम? मधुकर। रास? सिंह। सिंह रासेर छेनी। जे वागे बेटी जकोण वाघ ईज छ। ईज, ईज। हा, तो जमेनी नी। हा, हा। तमनेन जमेनी, मान।